नवरात्र के चौथा दिन मुखिया भूपेश बघेल डोंगरगढ़ बमलेश्वरी माता के करिस दर्शन। विशेष पूजा अर्चना कर प्रदेश के सुख, शांति अउ समृद्धि के करिस कामना। खैरागढ़ उपचुनाव बर भाजपा केंद्रीय मंत्री प्रहलाद पटेल के प्रवास म सीएम भूपेश बघेल कसे हे तंज। सीएम कहिस, भाजपा केंद्रीय मंत्री मन ला बुलात हे, एखर मतलब हे भाजपा हार चुके हे चुनाव। प्रदेश भाजपा के नेता खो चुके हे अपन विश्वास। बेरोजगारी अउ रोजगार के आंकड़ा ला पूर्व सीएम रमन सिंह बताइस भूपेश सरकार के बाजीगरी। कहिस, बेरोजगार युवा मन के मजाक बनावत हे भूपेश सरकार। मजाक बनइया सरकार ला 2023 म बेरोजगार करे बर संकल्प लेहे के करिस अपील। छत्तीसगढ़ के कर्मचारी मन ल मिलही राजस्थान के जइसे पेंशन के सुविधा। योजना के अध्ययन करे बर वित्त विभाग के अधिकारी गए रहिन राजस्थान। बैठक के बाद लागू करे जाए के तिथि होही तय। खैरागढ़ के छुईखदान क्षेत्र म हिंदू नववर्ष बर लगाए भगवा झंडा ल उतारे जाए म भाजपा जताइस आपत्ति। धार्मिक भावना ल आहत पहुंचाए जाए के बात कहत हुए सौंपिस ज्ञापन। सरकारी नौकरी के चाह रखइया बेरोजगार मन ल सीएम ले मिलिस एक अउ सौगात। व्यापम पीएससी के बाद अब कनिष्ठ चयन बोर्ड ल घलो निःशुल्क करे जाए के दिहिस फैसला। स्थानीय भर्ती के अभ्यर्थी मन ल मिलही सीधा लाभ। महंगाई अउ गृह भाड़ा भत्ता ल लेके 11 अप्रैल से हड़ताल म जाही प्रदेश भर के डॉक्टर। जिला अस्पताल, सीएचसी, पीएचसी के डॉक्टर मन करही आंदोलन। बता दन के प्रदेश म पहिली से ही हड़ताल म हे स्वास्थ्य संयोजक अउ मितानिन। सुन्ना घर म चोरी के वारदात ल अंजाम देवइया गिरोह ल पुलिस करे हे गिरफ्तार। आरोपी मन पाछू 2 बछर ले देवत रहिन चोरी के वारदात ल अंजाम। आरोपी मन ले 450 ग्राम सोना के संग 30 लाख ले ज्यादा के सामान करे गइस जब्त। अउ जांजगीर के बलौदा क्षेत्र म कुछ दिन पहिली मिले युवक के लाश मामला म खुलासा। शादीशुदा प्रेमिका ही निकलिस आरोपी। अपन नंदोई भाई संग मिल के हत्या के वारदात ल दिए रहिस अंजाम। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।